अभी मिल चुके हों संजय साहू भैया के पास, जो कि तही मोर सोना के अभी अवइया फिल्म के हीरो हे, कास्टिंग करे हे। तो भैया से पूछबो कि मूवी कैसे बने हे, का चीज से बने हे, कैसे रिलेटेड हे। भैया, आप मन बताओ। जय, पहली तो धन्यवाद भाई, और आप सबको जनता जनार्दन ला मोर जोहार। हमर फिल्म तही मोर सोना, जेकर टाइटल रोमांटिक हे, लेकिन रोमांटिक हे कि का हे, ओला देखे जाए बर पहली आप सब ला नजदीकी सिनेमा घर में जाए बर लागही। जी हाँ, 6 तारीख ले हमर फिल्म तही मोर सोना लगत हवय। ऑलमोस्ट जम्मो सेंटर में लगाए के कोशिश करत हन, तो आप सब पहले आओ, तभे जाके तही मोर सोना के जो रहस्य जो है जान पाहू कि आखिर सोना काकर सोना है। और 6 तारीख के आप मन कहाँ जाहू पहले? मैं कलर्स मॉल में हमर प्रीमियर है, पहले वहाँ जाहूँ। हाँ, वहाँ से? ओकर बाद फिर प्रभात टाकीज, मिराज में जाना, मिराज नया रायपुर, ओकर बाद दुर्ग भिलाई। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन, 6 तारीख के आओ रायपुर कलर्स मॉल और प्रभात टाकीज में, जो कि भैया मन भी आही और मैम मन भी आही, सोनाली सहरे मैम, जो कि हीरोइन स्टार कास्ट। जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त देखे बर झन भुलाहू, तही मोर सोना। सोना।